नून लीग पीपल्स पार्टी में छिकताड़ वारे मामले ते पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो सरदारी हंगामी इजलास तलब करे वरतो आहे। बिलावल भुट्टो सरदारी तरफा तलब कयल इजलास में नून लीग बाबत लाइ अमल जोड़ियो वेंदो। ज़रियन मूजिब इजलास में सीएसी मेंबर समेत सीनियर क़यादत ज़ूम ज़रिए इजलास में शिरकत कंदी। बिलावल भुट्टो गुज़िरियल रात सदर सां थियल नून लीग वफ़द जी मुलाक़ात ते अख़बारनि खे एतमाद में वठंदो। अवां खे ख़बर ॾियूं पिया नून लीग पीपल्स पार्टी में छिकताड़ वारे मामले ते पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो सरदारी हंगामी इजलास तलब करे वरतो आहे। बिलावल भुट्टो सरदारी तरफा तलब कयल इजलास में नून लीग बाबत लाइ अमल जोड़ियो वेंदो। ज़रियन मूजिब इजलास में सीएसी मेंबर समेत सीनियर क़यादत ज़ूम ज़रिए इजलास में शिरकत कंदी। बिलावल भुट्टो सरदारी गुज़िरियल रात सदर सां थियल नून लीग वफ़द जी मुलाक़ात ते अख़बारनि खे एतमाद में वठंदो। नून लीग पीपल्स पार्टी में छिकताड़ वारे मामले ते पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो सरदारी हंगामी इजलास तलब करे वरतो आहे। बिलावल भुट्टो सरदारी तरफा तलब कयल इजलास में नून लीग बाबत लाइ अमल जोड़ियो वेंदो। ज़रियन मूजिब इजलास में सीएसी मेंबर समेत सीनियर क़यादत ज़ूम ज़रिए इजलास में शिरकत कंदी। बिलावल भुट्टो गुज़िरियल रात सदर सां थियल नून लीग वफ़द जी मुलाक़ात ते अख़बारनि खे एतमाद में वठंदो। नून लीग पीपल्स पार्टी में छिकताड़ वारे मामले ते पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो सरदारी हंगामी इजलास तलब करे वरतो। बिलावल भुट्टो सरदारी तरफा तलब कयल इजलास में नून लीग बाबत लाइ अमल जोड़ियो वेंदो। ज़रियन मूजिब इजलास में सीएसी मेंबर समेत सीनियर क़यादत ज़ूम ज़रिए इजलास में शिरकत कंदी। बिलावल भुट्टो गुज़िरियल रात सदर सां थियल नून लीग वफ़द जी मुलाक़ात ते अख़बारनि खे एतमाद में वठंदो। अवां खे ख़बर ॾियूं पिया नून लीग ऐं पीपी में छिकताड़ वारे मामले ते पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो सरदारी हंगामी इजलास तलब करे वरतो।